सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चीन सीमा पर 40,000 भारतीय जवान ऑपरेशन मोड में। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के निजी वेबसाइट वाला ट्विटर अकाउंट हैक कर लेवल गए। हैकर पीएम रिलीफ फंड ले मांगलक चंदा। देश भर में कोरोना मरीज के संख्या 38,56,795 तक पहुंच गया। अब ले 67,519 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 29,70,396 आदमी कोरोना के मात भी दिलका है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,42,156 तक पहुंच गया। अब ले 728 आदमी के बिहार में मौत होलक है त 1,24,976 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। भाजपा सांसद रीता बहुगुणा जोशी कोरोना पॉजिटिव पावल गए है। उनका इलाज लखनऊ के एसजीपीजीआई में चल रहा है। मानसून सत्र में सवाल के लिखित जवाब भेटाए। पप्पू यादव कहलका है कि महागठबंधन में कांग्रेस निभाए बड़ भाई के भूमिका। सेना प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे 2 दिन के लद्दाख दौरा पर पहुंचलन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह रूस पहुंचलन। चीनी रक्षा मंत्री के साथे वो बातचीत न कैलन, वो रूस के साथे कैलन S-400 पर बातचीत। फेसबुक तेलंगाना के भाजपा नेता टी राजा सिंह के कैलक बैन। एआईएसएफ निजीकरण और कोरोना काल में परीक्षा लेवे के खिलाफ जगह जगह कैल विरोध प्रदर्शन। राजद विधायिका समता देवी के रांची के एगो गेस्ट हाउस में अंगरक्षक और ड्राइवर समेत क्वारंटीन कर देवल गए। स्टेट छात्र सभा के होम सेंटर न होवे से बढ़ गए परेशानी। बिहार में न होए शिक्षक दिवस समारोह के आयोजन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,62,11,592 तक पहुंच गया। अब ले 8,68,068 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 1,84,70,265 आदमी ठीक भी होलन है। दक्षिण कोरिया में मैसक तूफान मचौलक भारी तबाही। एगो जहाज ई तूफान में लापता हो गए त लाखों घर के बिजली गुल हो गया। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में डोनाल्ड ट्रंप 40% और बाइडेन 47% वोटर के पहला पसंद हथन। पाकिस्तान के खैरात में अब पैसा न देता सऊदी अरब। गया के जिलाधिकारी कहलका है कि मास्क न पहने वाला पर लगावल जाए जुर्माना। गया के सांसद विजय कुमार मांझी वार्ड संख्या 22 रमना महादलित टोला में चल रहा उपवास के जूस पिया के तोड़वैलन। उ लोग शुद्ध पानी लेल 31 अगस्त से उपवास पर बैठल हल था। अपने भीख मांग के चित्रकूट निवासी दास बाबा हर रोज 30 से 40 भिखारी के भोजन करवा रहा था। और अब कुछ खेल के समाचार। आज इंग्लैंड और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जा पहल का टी20 मैच। नोवाक जोकोविच यूएस ओपन के तीसरका दौर में पहुंचलन और श्रीलंका प्रीमियर लीग 14 नवंबर से करावल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग कई राज्य में भारी बारिश के अंदेशा जतौलक है। जहां तहां पानी बरस भी रहा है। आओ चली चली अपने सभे से निहोरा, बाहर निकलते मुंह और नाक पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।